बढ़िया से बांटो। हाँ, बढ़िया से खाबो। बस, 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 धन्यवाद। ते कैसे एक कन खाथस यार? तीन बार खाना है। तीन बार? तीन बार खाना है, तो एक कन करके खाए लगे। तो जय जोहार संगवारी हो, आज हरे शुभम भाई घर बारात आए हे ना दीदी के, तो आज हमन जाबो शादी घर में। और हमर मन से मिले बर आए संगवारी हो बहुत दूर से, देख सकते हो भाई, ए लाए का बोलथे वहाँ ले, भाटी डबरा पार करिस, तेकर बाद फिर वहाँ बस्ती कोती बर उकर घर हे। हमर डीलू भाई हमर घर पहुँच गए, स्वागत हे। और हमर रवि भाई हे साथ में, खोम भाई हे, खोमू भाई हे, और हमर दीदी घलो आए। और एक झन कहाँ हे? भांचा, भांचा कदे रहा रेंग दे हे, है ना? कैसे दिखा तो कमेंट में बताओ मोला। कोई पहचाने नहीं यार, तो कैसे बताए? नाम मात्र से पहचाने तोला। तो चलो संगवारी हो, अभी निकलथन अपन मन हा शादी देखे बर और टिकान टिके बर। आज टिकान टिकबो। नाश्ता जो खा के बाकी आज देखत रहो का का होथे, आप मन आगे बने रहो, देखत रहो, मजा लेत रहो। तो देखो हमर भांचा उड़ान आगे। काली हमन संगवारी हो 11 बजे घर आहन, है नहीं रे? डीजे देखत रहेन, डीजे। हमर संगवारी के सट्ठी, ओकर लइका ही हमर संगवारी के सट्ठी हे। ओकर लइका इस सट्ठी में गे रहेन, रात कन 12 बजे, 11:30 का। हाँ। तो चलो अभी आप मन आज कितना बजे आथन, आखिरी में को बताओ। और ये कहाँ जाए संगवारी हो, यही बताइए। मैं अभी यही जात हूँ, राजनांदगांव जाहूँ, तहन उहाँ ले बस्तर जाहूँ। बने रहो, मोर वीडियो देखते रहो, तुमन ला आगे के जानकारी मिलही बाकी। बस्तर जात हे, बस्तर डाहन के हेवे वो रितु पटेल हा। हाँ, हाँ, कमेंट करथे। मिले ल कबे ओला। हाँ, उड़ा मिल लो, फोन लगा लो, बाकी वीडियो मोर चैनल में देखो। आने वाला 2025 में। एकर चैनल के नाम है ढिल्लू व्लॉग। नहीं, देख लो मोला। चलो संगवारी हो, अंदर प्रवेश करथन, आप मन ल दिखाथन और मिलाथन हमर भाई मन से। कहाँ काचक भीड़ हे रे। संगवारी हो, हमर जम्मो स्कूल फ्रेंड पूरा मिल गए हन, देख सकते हो। सकल ला देख ले रहा, कोनो मिली ना तो स्टार मन से फोटो जरूर खींचहूँ। चलो हमरो फोटो खींचते हैं। घोड़ा भाई। संगवारी हो, जेकर वेट करत हन शुभम भाई के, वो शुभम भाई हमला दिखत नहीं है, कहाँ है ते अभी काम धाम में भारी व्यस्त है। देख सकते हो कितना भीड़ है, अभी बीच में हमला घुस के खोजे लगही। शुभम भाई तो स्टेज में चढ़ गए हैं, हमन ह वहाँ डाहन खोजत रहेन। संगवारी हो, एकर बैठ के हमन ह करहट टाइप से फोटो शूट करत हन पीछे। देख सकते हो संगवारी हो, मोर मुड़ी में रख के फोटो खींचत हे आज। एमे खिंचवा लो, शेयर कर लूँ, मस्त फोटो आथे एमे। मोर बेइज्जती करात हे। एकरो में अच्छा आथे। हाँ, वो दे तारीफ हो। संगवारी हो, भोजन ग्रहण करथन अपन मन ह। पूरे दबा के खाबो संगवारी हो, पूरा बफर है। अरे, हमर हर्षु भाई आगे देख सकते हो। जय राम संगवारी हो, मोर नाम हर्षु भाई। हर्षवर्धन है और मैं भारी अकन पढ़े हो तो मोर बर टूरी मिली, जुगाड़ मोरो करूँ, ताने दे देखा तो ना, अका है। ये देख, खाली है, खाली है, मोरो आ जाइए। हाँ, जल्द ही हर्षु भाई की शादी करने वाला है हमन ह टेक्नो टास्क में। और भांचा बर भी देख ले रहू संगवारी हो आप मन ह, है ना? ये भी भारी बड़े दुकान खोल के बैठे हैं। अरे भैया, लाइक करो, फॉलो करो, शेयर करो, सब्सक्राइब करो दुकान ला। जो लाना है, दो लाना है, लेकिन प्लेट अभी। तो गाइस, ये हमें मिल चुका है, इसमें फूल है, इसका मतलब हमें पत्ते खाने हैं आज। हाँ, वो गाजर मोरो बर देख सकते हो। आप जो है, ये गाजर देख सकते हो, हमारे तरफ सफेद गाजर मिलता है। यहाँ पे भीषण लड़ाई शुरू हो गए हैं। अबे खाना खाए के समय मत बना भाई, मत। संगवारी हो, सब ले शरम आयल धर ली सब। हदर हदर हो गए रे तुमन ला रे। नींबू डाल तो नींबू। भारी दबा दे पद्दू दे है नी। फूल, फूल। जड़ो बेटा, डाल ना। दो ठो डाल। वाह, दो ठो उनका। पूरी चार ठो डाल दे। हाँ, हाँ, पीछू में, पीछू में। बढ़िया से बांटो। हाँ, बढ़िया से खाबो हम। रवि भाई, थोड़ा चावल देबे का? मोला दाल देबे, तहन ओकर बाद चावल डाल देबे। भाई, देन भांचा। बना दो मैं तैयार। हाँ। पहले चावल देन थोड़ा से। पहले चावल। हाँ, एक चम्मच भर दे, यही कोन टम दे दे। थोड़ा सा रोटी ल हटा ने यार। चल डाल दे, मैं डाल दे, मैं ये कर लूँ, जुगाड़ लूँ। एक जगह साइड करके। अरे, पूरा एक मैं ही खाता ना। डाल थोड़ा से, डाल, डाल। बस हो गए, हो गए, बस हो गए, हो गए, हो गए, हो गए, पगला हो गए। पगला कैसे एक कन खाता है? वाह, ऐसन तो ना होता भाई। अरे, एक कन खा, कैसे भोगाबे कैसे ते? यहाँ तो खवाई नहीं हो संगवारी हो, ठुसई होत हे। दे ना भाई, थोड़ा पनीर डालबे रवि, मोरो में ना। रवि, पनीर डाल तो को यार थोड़ा से। मामा। बस, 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 धन्यवाद। ते कैसे एक कन खाता यार? तीन बार खाना है। तीन बार? तीन बार खाना है, तो एक कन करके खाए लगे। चेहरा नहीं लात हो के होगा, लेकिन एकदम एक मई हो गए। एक मई ले डरे में बैठ के खाबो कहिके हर टाइप से। चल, ओ डहन बैठ के खाबो, चल। चल, मैं प्लेट चलो। ए डहन फर्स्ट ही हो संगवारी हो रसगुल्ला। चलो संगवारी हो, फाइनली जगह मिल गई, अब खाथन अपन मन। हाँ संगवारी हो। झारा झारा। पनीर खाबे संगवारी। साइज के हिसाब से ते खाना ला। बाद में ले लेबे, डबल, डबल ले लेबे। अबे कुछ नहीं है गोविंद, अबे एक बार गुलाब जामुन चबा देना था, कुछ नहीं लगे। खा रे, खा, खा भाई, खा। अरे नहीं खाओ ना रे मैं, अरे डायमंड खाही भाई, डायमंड बहुत ज्यादा बात करत हे यार। सूर्यवंशम पिक्चर खीर खा लो भाई। ये खाबो गुपचुप, गुपचुप, गुपचुप। हैं? खा रो। कोमो? गुपचुप, गुपचुप। चल, चल डायमंड गुपचुप। चलो, पिछवा हाँ रे भाई, ये ले। एक ठन में ले, एक ठन में खाबो। चल लमा ना। उठ गया यार। खाना था। दिल से खा पाइए। देख ठना उधर जल्दी। अम्बे अम्बिके अम्बालिके महामानसे कंकन सप्तराष्ट्रकाः श्रुतदीपं कपिलवत् स्वाहा। ओम गोमती गंगा काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धत् स्वाहा। ओम गोमती गंगा काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धत् स्वाहा। सुधा नमस्तुते। हाँ, करो क्या बेटा? करो, गालो, गालो, पूरा गालो। भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष विहाय तमो। चलो संगवारी हो, भांचा मन ला विदा करथन। मया दया रखे रहू भांचा। दया मया। दया मया धरे रहू। संगवारी हो, एक साथ सब ला विदा करे लगत हे। बड़ रोना हे संगवारी हो, काय करबे, हमन ला छोड़ के चले जात हे। चलो, हमर कुम भाई मन भी विदा लेत हे। चलो, बाय बाय संगवारी। दया मया धरे रहू, बने बने जहू। हाँ। रो मत पगला सब। का करूँ भाई धर्मू। ठंडा लगही एक तो। रो मत, रो मत। भाई तो शकल मत दिखा, तान में आंसू। चलो। डरावना टाइप पहन के बैठे हैं। तो वहाँ से आगे से देख। हंसो मत पगला। भाई अब मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में, सीजी धर्मू ब्लॉग। चलो, यही कर समापन करथन। नहीं, नहीं, रुक जाओ। जरम, जरम, जरम। ले तो हो गया, समापन। हाँ, धर्मू, धर्मू भाई एक नंबर वीडियो बनाथे, त देख ले रहू। देखिस भर की बाकी अउ कुछ बाकी ते बोलना का। चलो संगवारी हो, लाइक शेयर ज्यादा से ज्यादा कर दू। और चलो मिलथन नेक्स्ट वीडियो। हाँ, जय जोहार, संगवारी हो, अगले बार मोर शादी मिलबो। देख ले रहा। बुढ़ाकू छाप में आए। बाय बाय। चलो।